तो भाई ये भौजाई के देख के अपने लोगन के कैसा लगा था, माने कि बहुत संस्कारी बिया, बहुत मतलब कि सुंदर भी बिया भाई। गलत फ्रेमी बजाना तरह का एक आगे देखब तो पता नहीं का हो जाई, लेकिन आगे देखब तबे पता चली। हम कहे कि दोसर कुछ तो बोलम ना, बोलम तो कहब कि भैया हमन ये के गाड़ी दे देवेला, तो भाई कुछ बोलम ना कि एक आगे देख तू तो का हाल बा, ठीक बा। तो भाई हम आज के वीडियो बहुत मज़ेदार होए वाला बा। तो भाई ये वीडियो के शुरू से लास्ट ले वॉच करबा तबे जाके पता चली कि का वीडियो में मजा बा आ ना मजा बा। तो बिना कोनो लाड़वा सुन के कि आज के वीडियो कहाँ तरह की कड़ा पाइल बा। खेसारी भैया, प्रमोद भैया, नीलकमल भैया, ई सब केहू के वीडियो में जवान हुए एकाध गो ऐसे नमूना बढ़ल सके ओकरा के बिना लड़ियाले नु बर्दाश्त नहीं के हो। तब बिना कोनो लाड़वा सुन के ना शुरू कल जाओ लड़ियावल। अरे भौजैया ये का करत तारी रे, भैया के बाहर रे धकेल देली। अरे ये कौन दासा बा ये भाई, बियाह के बड़ा सुखी से ला रहले खेसारी भैया कि मेहरानी जोरे रह हम, लेकिन का देखा तारा भाई भैया के मार लात के चितर पे बेल गई, सॉरी भैया के पीछे पिछवाड़ा धकेल के ना बाहर कर देले। आ इतने ना रे भाई, हमरा कुछ अंदाजा से इहो लगा था कि ये भौजैया ना ठीक ठाक लौकत नहीं खे, ये पूरा जबान हाउ माल ही हो। लेकिन तोरा विश्वास ना बा भाई, हमरा कुछ अंदाज लगेला से इतने पता चला था कि भौजैया सिगरेट दारू उरू सारा पियली। पता चल गई ना भाई की सिगरेटवा पियली, लेकिन इतने ना कुछ हम खेसारी भाई के पास मने हम गए रही, मतलब कि पूछनी उनका से कि खेसारी भाई और बियाह भइल तो कितना तोरा मतलब कितना मजा बा, कितना और का होता, तो का कहता रे भैया, मतलब कि खुदे सुन ला। मेहर के रहते सूती दुआरे ऐसे निमन की हम रहती कुंवारे, मेहरारू के रहते तहरा दुआरे सूते का पड़ता, ऐसे बढ़िया तू कहता रे कि मतलब कि रहती कुंवारे। तो हम एक एगो बात नहीं कर सकनी कि भाई तब बात बहुत टेंशन के बा कि भौजैया ई का करती है, भौजैया के गाड़ के खुजली जाग गई बा का। तो भैया कहता रे कि ये भाई ऐसा कोनो बात नहीं है, लेकिन ई मेहरारू जे बानू बहुत ना से बाज बिया, मतलब कि बहुत टेंशन देले बिया। सारा जग सारा जग में जीत गया हार गया मेहरारू से। भाई तू बात सही कहला, मतलब कि तोहरा कहे के मतलब इहे रहल भैया कि मतलब कि सारा जग में भाई तोहर कहना में सही बा कि मतलब कि सारा जग में तू फेमस हो गई बड़ा, लेकिन ई का बा माने कि एगो भौजाई के आगे हार मान जाता ना मर्द, तो नहीं भौजैया मतलब ई कौन दशा होकेला हो। बियाह के बाद सब केहू यही सॉरी माने कि मेहरारू के आगे लोग झुक जाला का, माने ये हमरा समझ में ना आवेला, पता नहीं चलेला बहिन चोदी भौजाई लोग समझेली का अपने आप के कि ये बतावा इनकर जब ई हाल बा तो ओकरा बाद कुछ ना भाई इतना कुछ हम बात कर नहीं खेसारी भाई के। तो खेसारी भैया कहते रहे का कि ए भाई चलो मतलब कि गांव में एगो बारात आइल बा, मतलब कि एगो भौजाई गइल बिया, तो हम कहनी कि भाई तो ई का होकत ठंडा के दिन में बारात कहाँ से लग जाई। तो न कहता रहे कि तोरा विश्वास नहीं है तो चलो देख लो। तो गईनी हमको देखे गईनी, ऐसा बात नहीं है कि हम ना गईनी, लेकिन हम गईनी वहाँ पे खेसारी भाई के साथ में, तो देखा था नहीं हम कहाँ वहाँ की। ए भाई यहाँ तक ले तो भौजैया नाचती है जैसे नु कि मतलब कि उ तो ठीक रहला भैया के, मतलब कि परछावन उछावन होता, मतलब कुछ शादी ब्याह के तैयारी होता उ ठीक रहला, लेकिन बीच में हई सरवा कहाँ से गड़वा में मरचा ठूस के चलाइल बारे। एकरी बहिन चोद ई कौन छकवा है, ई सरवा के गई डांस करता। तो एकरा आगे देखाओ रे भौजैया, सारा लोग शादी के फेर में बा, ई सरवा डांस करे के चक्कर में बा। भौजी नाचा तारी लौटो भी फेल भइल बा, भौजी नाचा तारी लौटो भी फेल भइल बा, अब भौजी नाचा तारी लौंडो भी फेल भइल बा। सर्व लौंडा रहलस भाई, गलती हो गई हमरा बुझाइल कोनो साड़ी उड़ी पहन के ना तो बारात में चल गई गाड़ी हिलावे, हमरा इतने पता चल लगा भाई, वही से विश्वास ना मतलब हमरा सॉरी गलती हो गई, लेकिन इतने कुछ ना रे भाई। एक बाद हम देखनी का कि खेसारी भाई कहता रे का कि, लेकिन जाना था भाई वो बारात में से जब हम आगे बढ़नी तो देखा तानी कि खेसारी भाई सब भेंट उठ के आगे बढ़ गई, लेकिन बाद में देखला कि जब गांव में बारात आवेला तो लड़का एक आध गो जवान अपने आप के गुंडा समझेला, बहुत ज्यादा ना फौकेला, तो ऐसा ही कुछ भैर होता है, लेकिन विश्वास नहीं के होत तब आंखों देखा हाल भाई देखा ओकरा बाद पता चल जाएगी। हम आवत नहीं लौंडा के मुंह में 10 तकिया धना
ई 10 टकिया धराए जैते लौंडा के। लेकिन एगो बात बताओ भाई, अगर कोनो गांव समाज में शादी रहेला तो सब केहू के अच्छा तरीका से पता रहेला कि ओमे लड़की उड़की गांव समाज के बेटी बहन लोग डांस जरूर करेली। भाई के शादी होखेला तो ओमे डांस तो जरूर होखेला। तो ई भैया के का लागत कि मतलब कि ऊ लौंडा ह, तो ई भैया मानल ला मार के गोबरा काट दिए सब दोबारा देखा ना इनका तकिया करा ना धरा दे मुंह में। इधर रेडियो धरा पर ना नेबियो दूर न था हम आओ तने करा मुंह में तकिया धराते। नीलकमल भैया माना भी कर देता रे। भैया बगल में जेबा रिक्शवा पर उ भैया माना भी कर देता रे कि भैया ती मार के गोबर काट दी। तो गड़िया से सही में गोबर काढ़िए दी। अगर जइबा कोनो के बेटी बहन के हाथ लगावे तो पक्का गाड़ से गोबर काट दी। तो ई पत लइकवा जेबा नुई यारवा छाटल साड़वा, ई मतलब कि एकरा कुछ अलग ही डिफरेंट रहल। मतलब कि ये यारवा बुझता अपने आप के बॉस आदमी। तो यारवा जाए तो चल जाता भाई, मतलब कि जाए चल जाता ठीक बा। लेकिन वो देखा ओकरा आगे का होता ही करे साथे लगिया से कूटे ना त हमरा मत बोलियो, हम नहीं फिर एदा के थातल दुंदा है तौन बोली कह दिल ना भाई। अपने आप के मतलब कि बता देहलस ना कि हम का है, मतलब कि अपने आप के छाटल गुंडा है बतैलस ना भैया। तो ई भैया मानल ना, चल गई। चल जा भाई चल जा तू, हम मनाइब ना तारा के, रोकम ना, हम रोके जाइब ना तारा के। तू जा लौंडा के जबानू 10 टकिया धरा के आव आ तब अइह तहाँ से तो हमरा के हाल चाल सुनई है तू ठीक बा। यारवा के माना कैले रहली कि मतलब गुंडा अपने आप के समझ के बानू। ई चल गई रहे गलत फहमी में। देख ले ना चाचा, देख ले रे भाई। मतलब कि चाचवा दुइये ताबड़ में हिंकर गाड़िया सुन कर दे कितना झटकल भागल आवता रे। अब ओकरा बाद में देखा का कहता रे एकरा आगे, मतलब कि चल गई मिनट में संगहतिया जो होखेला न ओकरा के चढ़ा बढ़ा करेला कि भाई हमारी इज्जत ले ले। नहीं विश्वास बा तो देख ला पता चल जाई। मार दे डाल नाल तो देना हम मोटा था रेडियो धरा तार ने दूं भाई ने का हो हमारी इज्जत बता। अब ना अब जाके लाड़ चाटा सारे तो नहीं भैयो मना कैले हमहू मना कैनी फिर भी चल गई। अब कहता रहा कि बेइज्जत क देलक तो अब का लाड़ चटबा ओकरा के ओकरा छोड़ा चला तू गाड़ घुमावा चला भागा निकल अइलम से। तो भाई ठंडा के दिन तक कुछ रहले रहलस। ओकरा बाद हम हुआ से आगे बढ़नी तो ओकरा बाद में पता चला तो हमरा याद पड़ल कि भाई यार बता अब तो होली के टाइम आ गइल बा। तो होली के टाइम आ गइल बा तो एगो यारवा के देखनी का हम कि मतलब कि कुछ नमूने रहलस। तो उ कहता का कि हम भैया हो एगो माल पटैले बानी। तो हम कहनी कि भाई तू माल पटैले बड़ा तो ठीक बा, लेकिन होली के दिन में होली उली खेल लिया। तो उ कहता का कि भाई उ हमरा के जाना तो रखे गई का कहतिया। तो ओकर मालवा का कहतिया ओकरा के कि उ का कहलस ना कहलस तो तू आगे वीडियो में देख सकत रह भाई। तू आगे प्ले कर भाई वीडियो के। बिया एगो खास सहेली ओकरे से खेली होली। तो बिया एगो खास सहेली मतलब ओकरे से खेलिया होली। तो हम कहनी कि भाई तो बहुत खुशी के बात बा कि भैया उ तो चल जाता, कहे कि ओकरा गाड़ के तब ठीक नहीं खे जाई तो तहीं मराई है। लेकिन अब तू काहे दुखी में बड़ा कहे कि तू ऑफर डुपर सुपर ऑफर दे के जाता रही कि बिया एगो खास सहेली तो ओकरे के ले जा का की कर कथी नाम रहल ओकर मतलब पूछला। तो भैया कहता हमरा का कि हाँ भाई हम नाम तो पूछनी है लेकिन उ का कहलक तब आगे सुना कि का कहला सुना कहलक से असनुआ में डलिहा ए मजानुआ रंगवा अनुआ में डलिहा ए मजानुआ। अनुआ में डली है ए मजनुआ। अरे भैया एगो बात बता हमरा को अनुआ उहे नु रहल, अनुआ उहे नु है जौन पीछे पीछे लेके घूमेला 4-5 गो। हाँ उहे हिया। अच्छा उहे ह। ए भाई अनुआ के हम चिन्हत नहीं जाना तरह का कि अनुआ इतना लबर गाड़ी हिया सरवा। ये भौजैया गलत कहता ये अनुआ सरवा एगो साढ़ के नाम हो तो ये अनुए में डाले ला कहता तो इस बिहारवा साढ़ में डाले जाई का। ये भाई तारा के माल धोखा देता रही होली के दिन में तो अनुआ न हो, अनुआ के तो साढ़वा के नाम है भाई चुदवा। तो हाँ दोस्तों आप सभी कैसा लागल वीडियो भाई। अगर तनको वीडियो अच्छा लागल हो तो भाई वीडियो के लाइक जरूर कर दिया। अगर भाई और नौतन केहू चैनल पर आयल हो बजा लोग तो वीडियो सॉरी चैनल के सब्सक्राइब कर दिया जा लोग। ओकरा बाद बेल आइकन के प्रेस जरूर कर लिया। ओकरा बाद में भाई एक बार खास कहे के बाद जहाँ तनी कि भाई कि वीडियो हम लगातार नहीं डालत रहनी है कि गलती होत रहा भाई ओकरा खातिर 10 अंगुली जोड़ के सॉरी। और ओकरा बाद में एकरा बाद जो वीडियो हमर डेली आई मतलब कि एक दिन गैप करके। तो भाई ये वीडियो अगर देखे के चाहता रहा तो भाई वीडियो को शेयर लगा दो भाई कि हमारे तक कुछ चैनल के ग्रोथ आ जाए कि भाई बहुत गलती हो गई बा हमरा से खुद हम माना तानी। लेकिन अगर वीडियो भाई तनको अच्छा लगी आज कुछ नया हट के रहल है तो भाई अगर तनको अच्छा लागल होई तो भाई वीडियो के भाई सलब शेयर जरूर कर दी है प्लीज़ भाई प्लीज़।
भाई हाथ जोड़ के प्लीज करो तनी भाई, वीडियो को शेयर जरूर कर दिया। ओकरा बाद में मिले तनी नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए बाय।